नायब वज़ीर आज़म इसहाक डार और DGISPR प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे थे, प्रेस ब्रीफिंग दे रहे थे। जो पहलगाम वाक़या हुआ था उसके बाद फिर जो सूरत-ए-हाल पैदा हुई खित्ते में, उस हवाले से और साफ साफ कह दिया गया कि अगर टकराव का रास्ता लिया गया तो ये भारत का फैसला हो सकता है, लेकिन ये आगे तक कहां तक जाएगा ये फैसला हमारा होगा। ये भी कहा गया कि कौम मुत्तहिद है, किसी भी कार्रवाई का भरपूर जवाब देंगे। जवाबी कार्रवाई के तमाम इक़दामात मुकम्मल कर लिए गए हैं। भारत ने जो प्रेशर बनाया है, लगता है वो हमला करेगा। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ कहते हैं पहला ऑप्शन है आलमी ताकतें मुदाखलत करके इसे रोकें, या भारत छोटी मोटी कार्रवाई करके कहे कि हमने बदला ले लिया। सिविलियन को अगर निशाना बनाया तो भारत के लिए नताइज बहुत बुरे होंगे। पहलगाम हमला स्क्रिप्टेड और फ्रॉड था। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ का खुसूसी इंटरव्यू देखिए प्रोग्राम खबर में आज रात 10:03 पर। भारत के LOC पर बिला इश्तियाल फायरिंग, पाक फौज की भरपूर जवाबी कार्रवाई। भारतीय फौज ने कियानी और मंडल सेक्टर्स में सीज फायर की खिलाफ वर्जी की। पाक फौज ने भारतीय फौज को मुंह तोड़ जवाब दिया। सिक्योरिटी जराये के मुताबिक पाक फौज के मौसर जवाब से दुश्मन के मुतादिद मोर्चे तबाह होने की इत्तलात हैं। मकबूजा कश्मीर में LOC पर कायम भारतीय चकपतरा पोस्ट को तबाह कर दिया। जंगी जुनून में मुब्तला भारत पाक भारत सरहद से मुत्तसिल देहात खाली कराने लगा। भारतीय फौज ने सांबा, कठोरा और अखनूर सेक्टर में मजीद देहात खाली करा दिए। अटारी सेक्टर में भी गुरुद्वारे से ऐलानात कराए गए। आवाम को फसलों की कटाई के अहकामात। आवाम को हक़ाइक़ से बेखबर रखने के लिए दर्जनों पाकिस्तानी चैनल्स भी ब्लॉक कर दिए। भारतीय फजाइया के 4 राफेल तैयारों की मकबूजा कश्मीर में पेट्रोलिंग। पाक फजाइया के तैयारों की मौजूदगी देखकर भारतीय तैयारे बौखलाहट में फरार हो गए। सिक्योरिटी जराये का कहना है 4 राफेल तैयारों ने गुज़श्ता शब पेट्रोलिंग की। पाक फजाइया के तैयारों ने भारतीय जंगी जहाज़ों की फौरी निशानदेही की। पाक फौज भारत की किसी भी जारहियत का मुंह तोड़ जवाब देने के लिए तैयार है। भारत 24 से 36 घंटे में फौजी कार्रवाई का इरादा रखता है। किसी भी मुहिम जोई का फैसला कुन जवाब दिया जाएगा। वफाकी वज़ीर इत्तलात अता तारड़ का रात के वीडियो पैगाम, कहा पाकिस्तान भारत का खित्ते में मुद्दई, मुनसिफ और जलात का खुद साख्ता किरदार सख्ती से मुस्तरद करता है। पाकिस्तानी कौम अपनी खुद मुख्तारी और इलाकाई सालमियत का हर कीमत पर दिफा करेगी। जंग से होने वाली तबाही की जिम्मेदारी भारत पर आयद होगी। पाकिस्तान ने पहलगाम वाक़े की आज़ादाना और गैर जानिबदाराना तहकीकात की पेशकश की। भारत ने तसादुम के रास्ते पर चलने का इंतखाब किया जो तबाहकुन होगा। पहलगाम वाक़े पर वज़ीर आज़म कह चुके गैर जानिबदाराना तहकीकात के लिए तैयार हैं। चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ने बरतानवी नशरियाती इदारे को इंटरव्यू में कहा भारत इस वक्त जज्बाती हो रहा है, पाकिस्तान तहम्मुल से काम ले रहा है। पाकिस्तान ने बहुत तहम्मुल से भारत के इल्जामात का जवाब दिया है। बिलावल ने कहा पाकिस्तान LOC पर भारतीय फायरिंग का जवाब दे रहा है। पाकिस्तान को मकबूजा कश्मीर में दहशतगर्दी और LOC पर फायरिंग से क्या फायदा होगा। दहशतगर्द ग्रुप से पाकिस्तान का कोई ताल्लुक नहीं। उन्होंने कहा भारतीय हुकूमत पानी बंदिश को बतौर हथियार इस्तेमाल करती है तो मतलब ऐलान जंग होगा। पाक फौज के जवान दिफाए वतन के लिए पुरस्कार। पाक फौज की जंगी मशकें, छोटे बड़े जदीद हथियारों, टैंकों, तोपखाना, इन्फेंट्री ने हिस्सा लिया। पहलगाम फॉल्स फ्लैग ऑपरेशन के बाद की सूरत हाल, जंगी मशकें सियालकोट, नारोवाल, जफरवाल, शकरगढ़ समेत दीगर इलाकों में जारी हैं। मुल्क की सलामती और दिफा के लिए पाक फौज के जवान कुर्बानी देने को तैयार। पाक फौज हमा वक्त चौकस और फर्ज शनासी के जज्बे से सरशार है। भारत पाकिस्तान पर हमला करता है तो ये भारत और मोदी की आखिरी जंग होगी। पंजाब भारतीय तसल्लुत से आजाद होगा। खालिस्तान तहरीक के रहनुमा गुरपतवंत सिंह पन्नू का कहना है भारतीय पंजाब पाकिस्तान के साथ रीढ़ की हड्डी बनकर खड़ा है। पाकिस्तान अक़वाम मुत्तहिदा में खालिस्तान रेफरेंडम की तहरीक डाले। पाक आर्मी के लिए भारतीय पंजाब में लंगर लगाएंगे। भारतीय फौज का हम मुकाबला करेंगे। सिख फॉर जस्टिस ने भारतीय शहर पटियाला में कैंट की दीवारों पर पाकिस्तान खालिस्तान जिंदाबाद के नारे लिख दिए। खालिस्तान के झंडे लहराकर फुटेज जारी की। सिख फॉर जस्टिस के जनरल काउंसिल गुरपतवंत सिंह पन्नू ने तलबा के नाम पैगाम में कहा भारत का मोदी आपको यतीम कर देगा। अपने वालिदैन को भारत के लिए लड़ने से रोकें, पाकिस्तान से लड़ने से इनकार करें।
نیو یارک ٹائمز نے مقبوضہ کشمیر کے مسلمانوں کے خلاف بھارتی مظالم کا پردہ فاش کر دیا۔ اخبار نے لکھا، پہلگام فالس فلیگ حملے کے بعد مودی سرکار کی مسلمانوں کے خلاف مہم تیز کر دی۔ مقبوضہ کشمیر میں ہزاروں مسلمان زیر حراست ہیں، گھر تک مسمار کر دیے گئے ہیں۔ مقبوضہ کشمیر میں کریک ڈاؤن پر انسانی حقوق کی تنظیموں نے تشویش کا اظہار کیا۔ ہیومن رائٹس واچ کی ڈپٹی ڈائریکٹر ایشیا میناکشی گنگولی نے کہا، پہلگام حملے کو اقلیتوں پر انتقامی کارروائیوں کے لیے جواز بنا کر استعمال نہیں کیا جانا چاہیے۔ مقبوضہ کشمیر آئے بھارتی سیاحوں نے مودی سرکار کو آئینہ دکھا دیا، کہا کشمیریوں کا دل پاکستان کے ساتھ دھڑکتا ہے، مقبوضہ وادی کے کشمیری پاکستان سے بہت محبت کرتے ہیں۔ بوکھلاہٹ کے شکار مودی سرکار اور بھارتی میڈیا کا پاکستانی دریا خشک ہونے کا پروپیگنڈا۔ گودی میڈیا ڈیم کے ساتھ موجود خشک زمین کو پاکستانی دریا ثابت کرنے میں لگ گیا۔ پاکستانی دریاؤں میں پانی کا بہاؤ معمول پر ہے۔ دریائے سندھ میں خرمن کے مقام پر پانی کا بہاؤ 12,716 کیوسک ریکارڈ کیا گیا۔ دریائے جہلم میں چکوٹھی کے مقام پر پانی کا بہاؤ 19,713 کیوسک ریکارڈ کیا گیا۔ بارڈر پر ٹینشن ہے لیکن ڈرنا نہیں ہے، ہر چیز کا بہادری سے مقابلہ کرنا ہے، ہم سب افواج پاکستان کے ساتھ کھڑے ہیں۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز کا ہونہار اسکالرشپ پروگرام کی تقریب سے خطاب، کہا ہر سال 1 لاکھ طلباء کو لیپ ٹاپ دیں گے، لیپ ٹاپ اور اسکالرشپ محنت کا وہ ثمر ہے جو آپ کا حق ہے، 60% لڑکیوں کو اسکالرشپ اور لیپ ٹاپ ملنے پر خوشی ہے۔ بھارتی اقدام کا جواب سود سمیت واپس کیا جائے گا۔ پاکستان نے پہلے مرحلے میں بھارتی ویب سائٹس بلاک کر دی، یہ جواب اصل ہے، سود ابھی باقی ہے۔ سینیٹر فیصل وابڈہ کہتے ہیں، جو بھارت نے پاکستان کے ساتھ کیا تھا، پاکستان نے جواب میں بھارت کے ساتھ کر دیا۔ بھارت نے کوئی بے وقوفی کی کوشش کی تو وہ حشر ہوگا، ہمیشہ یاد رکھے گا۔ سندھ کے سینئر وزیر شرجیل میمن کہتے ہیں، بھارت ہر چیز کا الزام پاکستان پر لگاتا ہے لیکن آج تک کوئی الزام ثابت نہیں کر پایا۔ پہلگام واقعے سے پاکستان کا کوئی تعلق نہیں، لیکن پاکستان میں ہونے والی دہشت گردی میں بھارت ملوث رہا ہے، جس کے ثبوت موجود۔ اسٹرکچرل ریفارمز کریں تو IMF کا موجودہ پروگرام آخری ہو سکتا ہے۔ وزیر خزانہ محمد اورنگزیب کی FPCCI میں تاجروں سے گفتگو، کہا ملک میں جو میکرو اکنامک استحکام آیا اس کی مثال نہیں ملتی۔ کرنٹ اکاؤنٹ خسارے اور پالیسی ریٹ میں کمی ہوئی، ٹیکس اتھارٹی میں ریفارمز کر رہے ہیں، اب ہمارے پاس گنجائش نہیں ہے، ہر سیکٹر کو ٹیکس دینا ہوگا، توانائی سیکٹر میں ہم درست سمت میں جا رہے ہیں۔ ڈیجیٹل نیشن پاکستان ایکٹ ڈیجیٹلائزیشن کے فروغ کے لیے اہم ہے، سرمایہ کاروں کے لیے سازگار ماحول فراہم کرنا ترجیح ہے۔ وزیر برائے IT شیزا فاطمہ کا ڈیجیٹل فورن ڈائریکٹ انویسٹمنٹ فورم کے اختتامی سیشن سے خطاب۔ سیکرٹری جنرل ڈیجیٹل تعاون تنظیم دیما الیاحیہ نے بھی پاکستان کی معیشت بہتری کی جانب گامزن ہے، یہاں سرمایہ کاری کے بے پناہ مواقع۔ وزیر اعظم شہباز شریف سے ڈیجیٹل تعاون تنظیم کی سیکرٹری جنرل کی ملاقات۔ شہباز شریف نے کہا، فورم میں مندوبین کی بھرپور شرکت پاکستان کے ڈیجیٹل شعبے میں بڑھتے اثر و رسوخ کی علامت ہے۔ پاکستان کا سب سے قیمتی اثاثہ ہماری نوجوان افرادی قوت ہے، نوجوانوں کو ڈیجیٹل ہنر و تربیت سے لیس کرنا اولین ترجیح ہے۔ نائب وزیر اعظم اسحاق ڈار نے ڈیجیٹل فورن ڈائریکٹ انویسٹمنٹ فورم سے خطاب میں کہا، پاکستان میں سرمایہ کاری کے نئے دروازے کھل رہے ہیں، پاکستان کا مستقبل ڈیجیٹل ہے، دنیا کو دعوت دیتے ہیں، مستقبل کی تعمیر میں پاکستان کا ساتھ دیں۔ وفاق نے ججز ٹرانسفر پر غلط بیانی سے کام لیا، مشاورت میں غلط بیانی کی گئی کہ اسلام آباد ہائی کورٹ میں تمام صوبوں کی نمائندگی نہیں، چیف جسٹس کو یہ بھی نہیں بتایا گیا کہ نئے ججز حلف کے بغیر عہدہ سنبھالیں گے۔ اسلام آباد ہائی کورٹ کے 5 ججوں کے وکلا نے سپریم کورٹ میں جواب جمع کرا دیا، جس میں کہا گیا ہے جسٹس عامر فاروق کا نام سپریم کورٹ کے لیے تجویز ہونے کے فوری بعد تبادلے معنی خیز ہیں۔ سوال یہ ہے، کیا ایک ہائی کورٹ کو وفاقی حکومت ایسے بدنیتی سے متاثر کر سکتی ہے؟ وزیر داخلہ محسن نقوی کا رات گئے جناح اسکوائر مری روڈ انڈر پاس پروجیکٹ کا دورہ، شاہین چوک مارگلہ روڈ اور فیض آباد انٹرچینج کا بھی معائنہ، پروجیکٹ مقررہ مدت میں مکمل کرنے کی ہدایت، کہا ٹریفک کے بہاؤ میں بہتری لانے کے لیے فیض آباد انٹرچینج کو کشادہ کیا جائے گا، ہمارا مقصد اسلام آباد کو عوامی سہولتوں کے حوالے سے عالمی معیار کا شہر بنانا ہے۔
रेड लाइन प्रोजेक्ट मेरे लिए बाइस से शर्मिंदगी है। अल्लाह करे ये मंसूबा शर्मिंदा ताबीर हो जाए और हम शर्मिंदगी से निकल आएं। मेयर कराची मुर्तज़ा वहाब कहते हैं, मुझे बताया गया है अब भी इस मंसूबे को मुकम्मल होने में 2 साल लगेंगे। रेड लाइन मंसूबा मुकम्मल करने के लिए वज़ीर ट्रांसपोर्ट भरपूर मेहनत कर रहे हैं। जामिया कराची में पानी की लाइन फटने से स्टाफ कॉलोनी के 400 घर ज़ेरे आब। नकासी आब का काम ताहाल शुरू न हो सका। वाटर बोर्ड हुकाम का कहना है दलदल के बायस हैवी मशीनरी के इस्तेमाल में मुश्किलात हैं। काम के लिए मजीद 72 घंटे दरकार हैं। जिला कोरम में तमाम बंकर्स मिसमार कर दिए गए। हर रोज भारी असलहा जमा किया जा रहा है। कुछ रोज में तमाम असलहा जमा कर लिया जाएगा। IG खैबर पख्तूनख्वा जुल्फिकार हमीद कहते हैं, कोरम के हालात में इस्तेहकाम आया है। असलहा जमा कराने के बाद कोई भी शख्स बगैर लाइसेंस असलहा नहीं रख सकेगा। गवर्नर सिंध कामरान टिस्सोरी की तुर्की में हजरत अबू अयूब अंसारी रज़ियल्लाहु ताला अन्हु के मज़ार पर हाजिरी। गवर्नर सिंध और अहले खाना के लिए मज़ार का अंदरूनी हिस्सा खुसूसी तौर पर खोला गया। गवर्नर ने मुल्क की तरक्की और पाक फौज के लिए दुआ की। कामरान टिस्सोरी ने ज़ायरीन में मिठाई भी तकसीम की। गजा में इसराइल की वहशियाना बमबारी से मजीद 35 फलस्तीनी शहीद हो गए, 100 से ज्यादा जख्मी हुए। काबिज सेहूनी फौज खान यूनिस में पनाह गुज़ीन कैंपों को निशाना बनाया। रफाह के बेघर अफराद पर भी गोलाबारी जारी है। शहीद फलस्तीनियों की मजमूई तादाद 52,400 हो गई। 1,18,000 के करीब जख्मी हुए। इसराइल ने 2 माह से गजा में खुराक और तिबी इमदाद रोक रखी है, जिससे लाखों इंसानी जानों को खतरा लाहक है। मेरी इंतजामिया के खिलाफ फैसला देने वाले जज कानून के नफाज में रुकावट डाल रहे हैं। अमेरिका को महफूज रखने के लिए सदर को दिया गया इख्तियार छीनने की कोशिश कर रहे हैं। मुट्ठी भर कम्युनिस्ट बुनियाद परस्त बाएं बाजू के जजेस को रुकावट डालने नहीं दे सकते। अमरीकी सदर ट्रंप का सदारत के 100 दिन मुकम्मल होने पर मिशिगन में तकरीब से खिताब। कहा, टैरिफ एजेंडे ने चाहा दुनिया की मंडियों को हिला दिया हो। ये मजबूत अमरीकी मईशत का बाइस बनेगा। चीन से मुनसिफाना टैरिफ मुआहिदा करने जा रहे हैं। PSL का बढ़ाए जोश, क्रिकेट का मकबूल तरीन प्रोग्राम हर लम्हा पुरजोश। आज बनेंगी मेहमान मारूफ टीवी मेजबान नादिया खान। खेलेंगी मासूमाना खेल वसीम बादामी के साथ। साबिक स्टार क्रिकेटर्स बासित अली और कामरान अकमल देंगे जानदार तज्जिए। आदि और मुस्तफा चौधरी चेहरों पर मुस्कुराहटें बिखेरेंगे। और पाकिस्तान ने पावर लिफ्टिंग एंड बॉडी बिल्डिंग मुकाबले में भारत को शिकस्त दे दी। दुबई में होने वाले मुकाबले में जवाद अहमद ने संदीप सिंह को शिकस्त देकर गोल्ड मेडल अपने नाम किया। जवाद अहमद कहते हैं, भारतीय खिलाड़ियों से पहली पोजीशन छीनना सबसे बड़ी कामयाबी है।